मूड को जवानी के बोझ बदले, रोज रोज घाव हमर बोझ बदले। नमस्ते प्रणाम, हम मनीष प्रताप। भाई लोग ई देखी जा, पवन भैया के एगो नया सॉन्ग आवता सारे गामा हम भोजपुरी चैनल पे, जेकर शूटिंग टाइम के कोई वीडियो बना के वायरल कर देले बा। तो हम बता देतनी कि ये से पवन सिंह के कोनो फर्क पड़े वाला नहीं है। कोई कतनो वीडियो वायरल कर दी तो गानवा फ्लॉप ना होई। ई पवन सिंह गइले बन तो गानवा सुपर हिट होई, और सुपर हिट का उनकर गाना अमरे हो जाला। तो हम अभी से बता देतनी कुछ न्यूज रिपोर्टर के या कुछ सिंगर के कि गानवा पहले ही रिलीज मत कर दिया जा गा के, आ बाद में पवन सिंह पे चोरी के आरोप लगाइए जा। तो हम बता देतनी कि पवन सिंह कोनो गाना अगर गावेलन तो उनकरा में 1 महीना लगेला रिलीज करे में, काहे से कि उ सबसे बढ़िया गाना गावेलन, आ बढ़िया से रिकॉर्डिंग करलन, आ बढ़िया से शूटिंग करलन, ओकरा बादे उनकरा अच्छा लगेला तो रिलीज कर लेलन। तो बता देतनी हम भाई लोग कि गाना जब भी आवे सारे गामा हम भोजपुरी चैनल पे, गाना जल्दी आई तो रउआ लोग खूब सुनी जा, खूब प्यार दी जा, आ गानवा के सुपर हिट बना दी जा। तो भाई लोग ये वीडियो जेकरा जेकरा अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी और सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत।